আসি দেখুন আসি। चंद्रिका वितरणं विद्याभूजीवनम् आनंदाम्बुधि वर्धनं पतिपदं पूर्णामृतयास्वादनं सर्वात्मसपनं परं विजयते श्रीहरिनाम संकीर्तनम् नामनामकारी बहुधा सर्वशक्तिस्तत्रार्पिता नमित स्मरणेन काल एतादृशी तव कृपा भगवन् ममापि दुर्दैवमिदृशविहजनिरानुराग न धनं न जनं न सुन्दरीं कवितां वा जगदीश कामये मम जन्मनि जन्मनीश्वरे भवताद् भक्ति अहैतुकितै अयि नन्दतनुज किङ्करं कपितं मां विषमे भवाम्बुदो कृपया तव पाद पङ्कजस्थितजीर्षद्विषं विचिन्तयन् जुगायितं निमेषेण चक्षुषा प्रविशायितं शून्यायितं जगत् सर्वं गोविन्द विरहेण मे हरेर्नाम हरेर्नामैव केवलं बोलो नास्त्यैव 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 गतिरन्यथा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे नाहं तिष्ठामि वैकुण्ठे योगिनां दिलेन मद्भक्ता যত্র আয়ুতি প্রেমানন্দে কহযুগে কৃষ্ণ কৃষ্ণ কহমুখে উদ্ধার পাইবে ভবযুগে ব্রজেন্দ্রনন্দন ভজে যেইজন সফল জীবনকা তাহারও উপমা বেদে নাহি সীমা ত্রিভুবনে নাহি नाम जगतो महान जगतो चलो सर्वसनातन श्री कृष्ण चैतन्य कृष्ण नाम जगतो समर्पण अनार्पित चरिंचिदं करुणावतीर्ण कलौ समर्पयितुं उन्नत ईश्वररसं भक्ति श्रियं हरि सुंदर कदम्ब सदा हृदय कंदो এই নাম এই কৃষ্ণ ভজো নিষ্ঠা করি নামের সহিত আছে আপনি হরি হরের নাম এই কেবলম হরৌ নাস্তিক গতিরন্যথা সত্যযুগেতে জ্ঞান ধর্ম করায় সূক্ষ্মমূর্তি গণতন্ত্রে মুক্তিপাতে যুগকে ধর্ম ভক্ত করায় দরিদ্রতা করে কৃষ্ণ পদার্পণ হয় দাপরের ধর্ম ধর্ম পরিবর্তন করে শ্রী বাবু जो श्री वृंदावन भवे पुरा सच्चिदानंद गौरांग श्यामदामन तासां सत्सद्यतर पररंभे ओनर्पितचरिंचिरात् करुणयावतीर्ण कलौ समर्पयतं उन्नत जलरसांसो हरिपुरत सुंदर स्तुति कदम्ब संदीर्पितो सदा हृदय स्कंदर श्रीमद राधा गोविंद प्रीति आनंदे बोलिए प्रेम से कहो श्री राधे कृष्ण
বলো হোক প্রভু নিত্যানন্দ।
mặt chứ mấy thằng rất là theo ta sợ đấy.
গৌরব ইন্দু
আহা
আইলো যে সজরি তুমি তারি সেনাদর যারো যে পেট লইয়া চড়িয়া বা বাইরে তো